जोहार, राम राम, मैं हूँ भीषम वर्मा अउ आप मन देखत हो हमर यूट्यूब चैनल बीएसएम वर्मा। अउ संगवारी हो, आप सबो ला हैप्पी होली। अउ संगवारी हो, जैसे कि जानत हो, आज होलिका दहन हे। आज दिनांक का हे जी बाबू? 7 मार्च 2023। अउ ये लइका मन ह होलिका दहन बर, हमर गांव के एक परंपरा हे कि गांव में एक जगह होलिका दहन होथे अउ वहाँ जैसे भी हे छेना हर प्रत्येक घर से पहुँचथे। तो संगवारी मन ला, सबो कोई ला हैप्पी होली कहि दो। हाँ, कहाँ जात हो? होलिका जलाए बर? कौन कौन जलाही? मुखिया। मुखिया। कौन है मुखिया? सरपंच। सरपंच। हाँ, तो संगवारी हो, आप मन कैसे एंजॉय करत हो, जरूर हमन ला कमेंट करके बताहू। अउ हमन जात हन अभी दइहान, अउ ये मन मोर पूरा फौज हे, अउ एकरे मन साथ मोर हमेशा समय गुजरथे। अउ ये लइका हा, ये दे, हाथ उठाथे ते हा, फेर एकर क्वालिटी बाद में बताहूँ, एकर खास इंटरव्यू करबो। का नाम है बाबू तोर? धर्मेश कुमार वर्मा। हाँ, ठीक। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद। जय हिंद, जय हिंद।